मेरिया भैनों बच्चियों बच्चियों ते बाबेओ तानू बेबे अम्मा दा सलाम ते ढेर सारा प्यार। अज तुहानू चॉकलेटी आइसक्रीमी मैंगो शेक बनावन दस चली है मेरी नूं। सब तो पहले अंब लैना, जग च पा देना, मशीन वाला जग जिहड़ा हुंदा है इहदे च पा लेना ते इहदे चीनी पा देनी ते इहदे जेह्ड़ा ना दुद्ध पा देना ना, बस और कोई शै नहीं इत्थे पानी ते इनू मशीन ते चढ़ा देना। बहुत ही आसान, बहुत ही जल्दी बनानी चाह्। मेरी रूह चाह के भी देर नाल नहीं बना सकदी। और चाहे भी ना कि मैं तू आधा घंटा पौना घंटा ला देवां, वो नहीं ला सकदी। वो छेती बनेगा, छेती छेती तैयार होने चीज़। इन्ना जहा कम्म सी एह्दे च। इनू मशीन चलाता, मशीन घुमा देना, मशीन घूमदी पई है ते एह् छेती छेती कम्म तैयार होंदा है ते बड़े मज़े दा तैयार होंदा है, बहुत ही मज़े दा। ते बाल इंज पींदे ने तैयार होने लग्गेआ फिर 3-4 मिनट लाई जंदा है, लेकिन बाल जड़े ने उत्ते मुकान लग्गियां 1-2 मिनट बाद कन्नै और है बाल इंज पुछते नहीं यह चीज़ नूं। उंज दुद्ध बाल पींदे नहीं। इत्थे हून आके ना बिच आइसक्रीम पा देनी। आइसक्रीम दी मैं तुहानू रैसिपी दित्ती होई है पैह्ले भी। ओही आइसक्रीम है जेह्ड़ी असी मतलब ओह्दे नाल दी जेह्ड़ी असी बनाई सी पैह्ले ते फिर घर बना के तुहानू दस रही आं। वेखो माशाअल्लाह किड्डा सोहना रंग निकल के आया मिल्क शेक दा, आइसक्रीम शेक दा। ते चॉकलेट कित्थे पानी है, किवें पानी है, तुहानू मैं अग्गे जाके दस रही आं। थोड़ा जिहा वेखदे रवो, साडे नाल रवो। छोटी जी वीडियो है, छेती छेती कम्म होंदा है। वेखिया ना गिलास के उत्ते चॉकलेट ला दित्ती है मेरी नूंह ने। चॉकलेट बनावन दा तुहानू वल दस्सांगी, सारी जाच तुहानू दस्सांगी किवें किवें केह्ड़ी केह्ड़ी शै बनाई दी है। जिस दिन केक बनाया ना उस दिन तुहानू दस्सांगी कि किवें चॉकलेट बनानी है। भी कोई औखी नहीं। लोग लियाते ने ओह् चॉकलेटां जी बाहरों लिया के पैन दे पा के ते गर्म करो ते इंज करो ते फलां करो, फिर ठंडी होने वास्ते रखदे हो। ओह् वाली चॉकलेट नहीं, एह् दूई चॉकलेट है। तुहानू दस्सांगी किवें त्यार होंदी, बड़ी आसान त्यार होंदी। लो इन्हें गिलास च पाता मिल्क शेक वाला गिलास जेह्ड़ा ना आइसक्रीम शेक वाला तैयार है ते उत्ते उन्हें बिच चॉकलेट थोड़ी जी पाती है ते किड्डा सोहना तैयार होया माशाअल्लाह। तुसीं वेखो किड्डा मज़े मज़े दा तैयार होया ते बहुत ही सोहना, बहुत ही मज़े दा। गिलास दे उत्ते शक्लां बड़ियां बड़ियां प्यारियां बनदियां ने। गिलास बड़ा सोहना लगदा है। धीए ओह्दा घुमा के विखा ना किवें घुमाईदा है, घुमा के बस दस, चारे पास्सों घुमा के दस ते पता लगे किवें किड्डा सोहना बनाया तूं अपने आकर। वेखो घुमा के दस रही है, वेखो वेखो पूरा घुमा चारे पास्सों। हाँ शाबाश शाबाश, और घुमा और घुमा, शाबाश शाबाश शाबाश। वेखिए किड्डा सोहनी शक्ल निकल के आई है। तुसीं खुश रवो, तुसीं आबाद रवो। तुहानू रब दियां रखां। चैनल सबसक्राइब कर देना। रब रखा।